स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी सिनेमा के ताजा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर दें, शेयर कर दें और चैनल पर नया बनी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और शत्रुघ्न सिन्हा की ओर से, जे आप सभी के बीच में बहुत ही जल्द हनुमान चालीसा लेके आवे वाला बने, जौना के फर्स्ट लुक सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आप सभी के बता दी कि आज ही हनुमान चालीसा के वीडियो ट्रेलर आप सभी के बीच में अपनी धुन के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देल जाए, जौना के आप सभी जाके देख सकें। आप सभी के ये भी बता दी कि ये गाना के जब भी रिलीज कर जाए अपनी धुन के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कर जाए। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से, जिनकर गाना चली देवघर फुल ऑडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देल गईल बा, जौना के आप सभी चाहिए जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और अंतरा सिंह प्रियंका की ओर से, जिनकर गाना लहंगा लियादा दर्जी आने से फुल ऑडियो सॉन्ग रिद्धि म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देल गईल बा, जौना के आप सभी चाहिए जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना नकिया के नथुनिया फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देल गईल बा, जौना के आप सभी चाहिए जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना जल चढ़ाने के 3 भाई दे फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देल गईल बा, जौना के आप सभी चाहिए जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा की ओर से, जिनकर गाना कैसे बाबा धाम जाओगी फुल ऑडियो सॉन्ग राकेश मिश्रा एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देल गईल बा, जौना के आप सभी चाहिए जाके सुन सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना साली जी सहारा करो फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहिए जाके देख सकतनी। आठवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर गाना ककरी भइल बा कमरिया लपक के फुल वीडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहिए तो जाके देख सकतनी। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आये। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज जैसे खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।